तो अतेक बेर होगे, ए मुनीम के दर्शने नहीं। मोला तो अइसे लगथे, ए जरूर ना मोर खाता में कुछ न कुछ गड़बड़ी करत होही। ए मुनीम ला आवाज लगाना चाही। अरे ए मुनीम, अरे ए मुनीम, अरे कहाँ मर गे? ले देखे, अभी थिराय बर बइठेंव, अउ दाऊ के कुकुर बरोबर बोमिया फेर चालू होगे। रहा ले रे दाऊ, तोला अभी मजा चखात हंव। मैं कुकुर हंव रे, कुकुर असन बोमियाथंव। चल दूर, तोला कोन कुकुर किहिस दाऊ जी? गली डहन बर ले आवत रहेंव, ओतके बेर कुकुर मन भूकत रहिन हे, अउ आप मन चिल्लात रहेव। त मैं केहेंव, ले देखे, अभीच्चे दाऊ चिल्लात हे, अउ कुकुर मन भूकत हे। कहीं हाय दाऊ जी, कुकुर टाइप आदमी ल कुकुर कहि दूं। ये सब बात ला छोड़, तैं मोला एक बात बता यार। हाँ। अरे मोर जगह पिछला साल के कर्जा कोन कोन लेगे हे रे? पउर साल के कर्जा? हाँ। रमेसर, फिरतू, बुधारू, समारू, गिरधारी। ए, रुक, रुक, रुक। ये गिरधारी के का हे रे? गिरधारी के 50,000 हे दाऊ जी, अउ करार के मुताबिक 3 महीना उपराहा हो। कहा? देखे, मैं जानतेच रहेंव, ए भिखमंगा ना अइसनेच करही कहिके। चल तो चलथन रे आज वसूली म रे। जब जानाच हे, अउ आजेच जाना हे, त देरी का बात के? चल अभी चलथन। तो चल। चल। कइसे रे? ए दे दाऊ जी, इही घर हरे गिरधारी मन के। त दरवाजा ला खटखटा न रे। हाँ दाऊ जी, हाँ। गिरधारी, ए गिरधारी, हवस का जी? गिरधारी। अरे नइ हे का रे, दरवाजा तोड़ तो। अरे भीतरी डहर होही ना दाऊ जी। लगा आवाज। गिरधारी, ए गिरधारी, हवस का जी? गिरधारी, ए गिरधारी। अई, तुमन हो कका, आ भीतर डहर। ए, चला दाऊ जी, चला, चला। ए, गिरधारी कहाँ हे? ओ तो नइ हे कका। दाऊ जी, गिरधारी ला नइ हे किथे, तब कइसे करबो? देखे, ओ भिखमंगा ना मोर पइसा ला दे के डर म भागे भागे फिरत हे। हाँ। देख ले, अइसे करथन, मैं इही जगह खड़े हंव अउ तैं ह मुहाटी म खड़े रह, जइसे आही ओला पकड़ लेबो। ठीक हे दाऊ जी, मैं अंदर में खड़े हंव, तैं बहरी पार रहा, जइसे आही पकड़ लेबो। दाऊ, तैं हस कि मैं रे? ए, तैं, तैं। तो बाहिर म कोन खड़े रही? ए, मैं, मैं। तो चल बाहिर। ए, दाऊ जी। हाँ? इही कर रहूं त नइ बने? अरे नहीं। ए, चिटिक बूंद। अरे नहीं बोले ना। शांति, ए शांति, तैं जानत हस मैं कोन हंव? हाँ, दाऊ, दाऊ। तैं सही कहे, मैं दाऊ हंव, दाऊ। अउ तैं जानत हस मोर करा कतरा कन ले खेत खार हे? नहीं दाऊ। अरे तैं का जानबे? अरे पूरा 100 एकड़ जमीन हे, पूरा 100 एकड़, जेमा एमन ला पालत हंव। त दूसर खेत खार ले हमला का करना दाऊ? तैं सही कहे शांति, दूसर के खेत खार ले तोला काय काम? लेकिन तैं एक बात अउ जानत होबे शांति, कि गिरधारी मोर करा ले कतरा कन ले करजा लेगे हे? नहीं दाऊ। अरे वो भिखमंगा तोला का बताही, मैं बतात हंव सुन। अरे पूरा 50,000 कर्ज लेगे हे, पूरा 50,000। जेन ला तोहा ए जनम में तो का, अवइया सात जनम में घलो नहीं छूट सके। लेकिन तैं चाहबे तोला 21 दिन में छूट सकत हे। ये का कहो दाऊ, अपन जबान ला संभाल के बात करो। ए जुबान ला तो संभाल लेहूं शांति, लेकिन अपन आप ला कइसे संभालहूं मोर जान? कर्जा देहा, कोनो आसानी काय हो? कर्जा देहा, कर्जा के पूर्ति रहो तुमन हा। अरे रस्सी जल गे, मैं तो राइट नहीं गए। अब तू का होगे दाऊ जी, का होगे? अरे पैसा नहीं देन किथे का? हाँ, हाँ, वो पैसा अरे पैसा ला कइसे नहीं दिही? ओला पूरा गांव वाले बेच ले ले। हाँ, ला देखथों कइसे गांव वाले बेच लेथों। अरे हाँ, ठीक हे, आज तो दुए झन हन, काली पूरा गांव वाले धर के आबो। हाँ, ला देखथों कइसे गांव धर के लाथों तेला। पैसा कइसे? ले देखथों, मोरो घर ला कइसे नीलाम कराहूं तेला। मस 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 करत हो? अरे का बताओं यार, आज बिहनिया बिहनिया ले काखर सूरत ला देखे हों, ते मोर पूरा दिने खराब जात हे। मैं बताओं का दाऊ जी? काला रे? बिहने बिहने काखर सकल ला देखेस तेन ला। बता तो। तोर पलंग के आगू म का हे? मोर पलंग के आगू म तो दर्पण हे। दर्पण हवे नी? हाँ। त सुत के उठबे त काखर सकल ला देखबे? अरे, तोर दिमाग खराब हे का? ऊपर से भारी टेंशन अउ फालतू बात करत रहिथस। दाऊ जी। हाँ? तोला टेंशन हे? हाँ। इलाज बताओं का? का रे? ला दे 80 रुपया। फेर काबर? टेंशन के रामबाण इलाज, पौवा। अरे यार, तोर तो रात दिन पियई खवई सूझत रहिथे। चल दूर, मोर बर कहत हों, तोर बर कहत हों मंदहा। अरे ए, काय? देख तो ओदे गिरधारी आय का रे? कहाँ? अरे ओदे। अरे कहाँ? अरे ओती ला तो देख अंधरा। हाँ दाऊ जी, गिरधारी ताय। बुला तो भिखमंगा ला जे जगह रे। अरे गिरधारी, अरे गिरधारी, अरे आ तो। अरे हाव, अरे हाव। ए दाऊ जी। हाँ? गिरधारी बुलाय हों। हाँ रे। मैं बुलाय हों। हाँ। मैं बुलाय हों। अरे हाँ यार। जय राम गा कका। चल दूर, मोला काबर जय राम कथस रे? दाऊ बुलाय हे, दाऊ कहा। जय राम गा दाऊ। तोला काय जय राम कहे के जरूरत हे रे? ते तो खुद भगवान हो गे हस, भगवान। ये दाऊ ह काय काय किथे कका, मोला तो समझ नइ आत हे गा। तोला काला समझ में आही रे? अरे मैं समझात हों ना, जब ले ते दाऊ घर ले करजा लेगे हस, आज तक के ओखर मुहाटी मुंह देखाय बर नइ आ हस। जइसे भगवान मन भक्त मन ले प्रसन्न होके कभू कभू दर्शन ल देथे, वइसने ढंग के आज ते हमन ला दर्शन ल दे हस रे बाबा। हमन तो तोर दर्शन पाके धन्य हो गेन, कृतार्थ हो गेन। अरे, ये सब बात ला छोड़, मोर पइसा ला कब दिही वो कंगला तेन ला पूछ। पूछ क्या दाऊ जी? हाँ। हाँ। ए गिरधारी। हाँ कका। दाऊ पूछत हे पइसा ल कब देबे कहात हे। फेर मैं ह तो जगह जगह करजा कर डले हों कका, अउ वइसे हालत म ओकर पइसा ला कहाँ ले दे सकहूँ कका? अरे मोला थोड़किन मोहलत देवा देतेस त अच्छा होतिस कहत रहेंव गा। अब देख रे भाई, मोहलत के बारे में मैं कुछू नइ बोल सकूँ। दाऊ के पइसा अउ ते ओखर कर्जदार। हाँ रे भाई, जाके दाऊ ला बता सकत हो भाई। हाँ, ले ठीक हे कका। हाँ। कइसे रे चेत? दाऊ जी। हाँ? गिरधारी हा 2 महीना के मोहलत मांगत हे। का? 2 महीना? मोर पइसा हे, मोला अभी चाहिए, मतलब अभी चाहिए, क्यों ना मैं? चुप! मोर पइसा हे, मोला अभी चाहिए यार। ए गिरधारी। हाँ कका। दाऊ भड़क गे हवय, पइसा ला अभीच्चे मांगत हे। फेर मैं तो जगह जगह करजा कर डले हों कका, अउ वइसे हालत म, अरे मोला कोन ह पतियाही कका? मैं तोर हाथ पाँव जोड़त हों कका, मोला थोड़किन मोहलत देवा देतेस थोड़ा। अब जगह जगह करजा करे हस, तेला मैं जानत हों? हाँ। दाऊ जानत हे? नहीं। ओखर बही खाता जानत हे? अरे नहीं, मैं कुछू नइ जानंव कका। अरे जानथंव त बस तोला। अब आज तिही मोला नइ समझबे, त मोला कोन ह समझही कका? मैं तोर हाथ पाँव जोड़त हों कका, मोला थोड़किन मोहलत देवा दे गा। मोहलत तो देवा सकत हों, फेर चाय पानी के व्यवस्था हो जाय त। तैं ह चाय पानी के बात करथस कका? अरे मैं ह एक एक दाना बर तरसत हों, अउ तैं चाय पानी किथस गा। चल दूर, चाय पानी व्यवस्था एती बर ले, नइ त एती बर ले हो जाही किथों, त यहू कहाथे, एक एक दाना बर तरसत हों कका, नहीं त मैं मर जांव। यहू मरहा मनखे काय करहूँ भगवान मार के। आय, एक तो दाऊ सन घूम घूम के इसने पापी बन गे हों। आय, कम से कम मैं मरत मनखे ल बचा लूहूँ, त भगवान के घर में मोला तहू जगह मिलही। आय, बात बनाना चाहिए। ए गिरधारी। हाँ कका। ते इही कर रहिबे, मैं दाऊ ल पूछ के आत हों। हाँ। हाँ। कइसे रे चेत? का होगे बताबे? ए दाऊ जी। हाँ? मैं कहत रहेंव, गिरधारी ल 2 महीना के मोहलत दे देतेव। फेर वही बात, मोर पइसा हे, मोला अभी चाहिए, मतलब अभी चाहिए, कहेंव ना मैं। मैं कहत हों ना दाऊ जी। का? मैं कहत हों। अच्छा, वो नइ दिही त तैं देबे का? वो दिही। नहीं, नहीं, तैं देबे का? वो दिही ना। तैं देबे का? तेला पहिली बता। अब पइसा दिही तहाँ कहाँ रखबे? कहाँ रखहूँ रे? लेके बैंक में जमा कर दूँ। हाँ, अउ बैंक वाले मन पूछही, अतेक कन पइसा कहाँ लाएस कि त काय जवाब देबे? ओमन मोला काय करे बर पूछही रे? सरकार काय खोजत अभी? काय खोजत रे चेतू? काला धन। अउ काला धन काखर करा हे? काखर करा रे चेतू? तोर जइसे जतेक बड़े बड़े दोगला हे। बे! दौलत वाले, दौलत वाले। तेमन ए मेर, ओ मेर, यहाँ मेर, वहाँ मेर, अलग-अलग नाम में अलग-अलग जगह प्रॉपर्टी खरीद के रखथे। हाँ। तेखर जवाब ला सरकार ला नी दे। इही ताय दाऊ, काला धन। अइसे? हाँ। लेकिन एमा फायदा का कहे रहे तू? एक फायदा नहीं दाऊ, कई फायदा। कइसे? हमर कर जतका संपत्ति हे, तेखर जवाब देबो सरकार ला। हाँ। अउ गिरधारी जइसे कतको आदमी बांटे हन, कोनो 5 लाख, कोनो 10 लाख, कोनो 15 लाख, तेखर जवाब थोरी देबो सरकार ला। अरे हव रे। अउ ब्याज घलोक मिलही। अइसे? इही तो किथे दाऊ। का रे? आम ते आम अउ गुठली तलक दाम। चल ठीक हे, दे दे। दे दो? हाँ। ए गिरधारी। हाँ कका। दाऊ तोला 2 महीना के मोहलत दे दिस। हाँ, ले त मैं जावत हूँ कका। हाँ, ले निकल, निकल। हाँ। लेकिन गिरधारी, दाऊ। 2 महीना मतलब? Only 2 month, you can go. अरे वाह रे चेतू, तोर काम ला देख के ना मैं अति प्रसन्न हों यार। Thank you, thank you. तोर काम ला देख के ना मोला तोला कुछु इनाम दे के मन करत हे। इनाम, इनाम। ये का हे रे? इनाम, इनाम। अरे अइसन नहीं रे पगला। हाँ। मैं का कहत रहे हूँ? हाँ। 5 लाख रुपया तोर खाता में। 5 लाख रुपया? हाँ, अउ 5 लाख रुपया तोर गोसाइन तोर डौकी खाता में रे। 10 लाख रुपया? हाँ, जमा कर लेते, तहन बाद में मोला वापस कर देते रे भाई। चल दूर, अतेक अतेक पैसा मोर खाता में जमा करबे, त बैंक वाले जवाब तोर ददा ह दिही। अरे ये चेतू। नहीं बने दाऊ जी। ये चेतू। नहीं बने दाऊ जी। अरे ये चेतू। अरे नहीं बने ना जी। नहीं बने ना? हाँ। त एक काम कर, तैं ह जा खेत डहर, बोर बिगड़ गे कहत रहिसे, अउ मैं ह जात हों रजिस्ट्री करवाए। ए दे रे भाई, अइसना काम ह बनथे रे भाई। चल। हाँ। शांति, ए शांति, कहाँ शांति, पानी लातेस कथों वो? शांति, ए शांति, कहाँ शांति, पानी ला ना शांति। ये ले पानी, अउ तोर टोंटा का दे, पी ले। तैं हमर बर करू करू कार करथस शांति। अरे भाई, मैं तो अभीचे आए हूँ ना, अउ तोला सुग्घर अकन ले पानी च भलत मांगे हूँ। अरे कहीं नहीं केहे हूँ ना तोला। ओ दिन दाऊ आ रिहिसे, का किस अउ का बोलिस ते मैं ह जानहूँ, अउ मोर अंतस आत्मा जानही। तोला का हे, तैं तो घर दिन भर निकल देथस ना। अरे पगली, फेर तैं ह तो जानतेच हस शांति। अरे देख ना, लगातार 2 बछर हो गे वो अंकाल दुकाल पड़त हे। अउ वइसे हालत म ओकर पइसा ला कहाँ ले दे सकबो शांति? अउ त अउ हमर मन ऊपर अलकरहा समय आहे, विपत्ति के समय आहे शांति। अरे कइसे करबो वो? सहेच ले लगही शांति, अउ सुनेच ले लगही। तैं समझे के कोशिश काबर नइ करस पगली? जब तैं करजा छूट नइ सकस, त करजा लेथस काबर? जब तैं करजा छूटबे, तभे तैं मोर घर म मुंह दिखाबे। निकल जा मोर घर ले। त तोर कहे के मतलब मैं कमावत नइ हंव? हाँ, तैं कमावत नइ हस। अनार हो गेंव मैं। हाँ, तैं अनार हो गे हस। अब बहुत जुबान चला डालत हंव। एक एक दाना, एक एक दाना करजा कर कर के पोसेंव पालेंव। अउ आज ही मन मोला नइ समझत हे। त ए का दुनिया वाले मन, अउ ए का समाज वाले मन मोला समझही। ओकर से अच्छा हे, अरे रहना त रहो ए घर मा। तुमन कहाँ जाहू ये घर ला छोड़ के? मैं चल देता हूँ, नहीं रहूँ मैं तुंहर संग मा। अरे, काबर कि मोर तो जिंदगानी ए खेती अउ ए खार आय। नइ राहंव मैं तुंहर संग म। काला बताबे संगवारी हो, आजकल के बहू बेटी मन के आदत ना बिल्कुल खराब हो गे हे भाई। कोन छोटे कोन बड़े, काखर से कइसे बात करना हे, थोरको लाज शरम नइ हे भाई। अब सियान मन हा एखरे असन माई लोगन मन बर तो कहे हे जी, अजी सांप बिच्छू का मंत्र न जाने तो झारे झारे जाए, अजी सांप बिच्छू का मंत्र न जाने तो झारे झारे जाए, और जब ऐसी नारी के पाला पड़े तो काट करेजा खाए। अब हमला का करना हे भाई? अरे हमर बहू बेटी रतिस त समझातेन जी। अरे ओह तो दूसर के बहू ए। ते मोला कहत हस ना कका, मोर डहर देख के बोल ना, ओ डहर देख के काय बोलत हस? अरे हाव, तुही ल कहत हों, काबर नी बोलहूं, आय? काबर नी बोलहूं? ओ दिन दाऊ अउ मैं तुंहर घर गे रहेन, बिना जबरन के हमला गारी देके भगा दिए, काबर नी बोलहूं? बोलबेच करहूं। भगवान झन करे कका, ओ दिन मोर साथ होइस, वो तोर बहू बेटी के साथ झन होय। ए शांति, अपन जुबान में लगाम रख के बात कर। तोर कहे के मतलब का हे, आय? का होतिस मोर बहू बेटी साथ? ओ दिन दाऊ आ रिहिस हे कका, करजा के बदला मोर पैसा मांगतिस, त धन दौलत खेत खार सब ल बेच के देतेंव कका। अरे हाव, पैसा त मांगत रहिस ना? नहीं कका, वो तो मोर इज्जत के सौदा करत रहिस कका। का कहे शांति? हाव कका, वो तो मोर इज्जत के सौदा करत रहिस कका। शांति, तैं कहूँ झूठ तो नहीं बोलत हस ना? मैं काबर झूठ बोलहूँ कका? मोला माफ कर दे बेटी, मोला ये बात के पता नहीं रहिस। अरे मैं तो सोचत रहेंव कि वो दाऊ अपन करजा के पैसा मांगत हे अउ तुमन नहीं देवन सकत हो, तेकर सेती ओकर साथ गाली गलौज करत हो। मोला ये बात के पता नहीं रहिस कि वो दाऊ हा अपन पैसा के बदला म कोनो गरीबिन के इज्जत के सौदा करत हे। नहीं ते मैं वो दाऊ के साथ कभू नहीं देतेंव। ये बता, गिरधारी कहाँ हे? वो तो 2 दिन होगे कका, घर नहीं आय हे। ले, कइसे करबे? जोन करम किस्मत म लिखाय रहिस, ओकर भुगतना ला भुगत डरेन। फेर करम के लिखा ला बदले बर पड़ही, अउ बदल के रहिबो। तैं अइसे कर, तैं घर डहर जा, गिरधारी ला मैं बुला के आवत हों। हाव कका। वाह दाऊ वाह! दुनिया म कतरो मनखे देखेंव, फेर तोर जइसे दोगला बेईमान नहीं देखे रहेंव दाऊ, तोर जइसे दोगला बेईमान नहीं। आखिर मैं ए खेती किसानी ला काकर बर कमाओं मैं हा? अरे, जेन मोर जीवन संगनी, जेन मोर अर्धांगिनी, जेकर संग म मैं सात भांवर किंजरेंव, आज उही ह मोला नी समझिस। त ए का दुनिया वाले, अउ ए का समाज के आसरा करंव मैं हा? अरे वाह विधाता वाह, जेन ला देथस तेन ला तैं झोला भर भर के देथस, अउ जेकर जगह ले नंगा लेथस, ओला एक एक दाना बर तरसा देथस तैं, एक एक दाना बर। आखिर मैं कोन ला मांगव मैं हा? काकर जगह जाओं मैं हा? मोर समाज, मोर परिवार, मोर रिश्तेदार, अरे नहीं, कोई मैं ही रिश्तेदार अउ ही समाज के आगू मा एक मुठा आसरा लेके जाहूं ना, त ना एमन एक मुठा तो नहीं दिही, लेकिन एमन ला दूसर के दुख दर्द में त हंसी मजाक बनाए के सिवा ओकर से अच्छा हे। ए विधाता सुन, आज जम्मो गरीब किसान मन फांसी डोरी लगा के तोर जगह आवत हवय, उसने ढंग ले महूं आवत हों तोर जगह। आखिर मैं काकर बर जियंव मैं? अरे मोला भी रख, मैं आवत हों तोर जगह। अरे का होगे तेला बताबे? अरे करजा कर करके पोसे पालेंव कका, अउ आज उही मन मोला नहीं समझे। अरे कते गरीब किसान के करजा नहीं रहय, करजा रही एकर मतलब कोनो फांसी डोरी लगा लिही का? फिर मैं करंव त करंव का कका? अरे उठ गिरधारी उठ, तोला दाऊ के करजा छूटना हे ना? अरे मैं ह दूहूं तोला पैसा, जाके वो दाऊ के मुंह में मार देबे। त तैं मोला ठट्ठा तो ना करत हस कका? तैं कइसे गोठियाथस गिरधारी? कोनो मैं एक गरीब किसान के ठट्ठा मजाक उड़ाहूं ना, त ये दुनिया में मोला एक चुरवा पानी नसीब नहीं होही। अरे शायद तैं भूल गे हस, जब एक गरीब किसान अपन खेत में फसल उगाथे ना, तब कहीं जाके दुनिया वाले मन के पेट ह भरथे। अउ जे दिन वो गरीब किसान अपन खेत में फसल उगाए बर छोड़ दिही ना, वो दिन ये दुनिया वाले मन भूखन मर जाही, भूखन। अरे तैं फांसी डोरी लगाए के बात करथस, अरे फांसी लगा के तैं तो मर जाबे, तोर मरे के बाद तोर परिवार वाले मन के का होही, तोर बीवी बच्चा मन के का होही? तोर मरे के बाद तोर बीवी बच्चा मन ला ये समाज के दरिंदा मन नोच नोच के खा डारही। तोर मरे के बाद तोर बीवी बच्चा मन हर रोज मरही, हर पल मरही। तोला दाऊ के करजा छूटना हे ना? अरे मैं ह दूहूं तोला पैसा, अउ मोर पैसा ला मोर घर में बनी भूती करके छूटत रहिबे। चल, चल घर, अउ कभू अइसन करे के कोशिश मत करबे। शांति, ए शांति, कहाँ शांति, ई डहर आतेस वो? शांति, ए शांति। ये पैसा, अतिका पैसा, ये कहाँ लाय हस? तैं सब बात ला छोड़ ना पगली, मैं पैसा ला कहूँचो ले लाहूँ। तैं वो दिना कहत रहेस ना, इही पैसा के खातिर तोला दाऊ ह काय काय सुनाइस हे कहिके। हाँ। ए ले रख शांति ये पैसा ला। अउ चल, आजेच के आज मार के आबो दाऊ के मुँह म पैसा ला। देख शांति, आज ये बात ह सहीच होगे वो। अरे भगवान के घर म देर हे शांति, लेकिन अंधेर नहीं हे। ए ले रख पैसा ला अउ चल, दाऊ के मुँह म मार के आबो ये पैसा ला। ले चल। ए दाऊ जी, मौसम ह कइसे गड़बड़ गड़बड़ लगत हे? मोला तो अइसे लगत हे दाऊ जी, हवा बरोड़ा आही तइसे लगत हे। दाऊ जी, ऊपर डहर ला नहीं, एती बर ला देख। ओ दे शांति दाऊ ह, मार ओखर मुंह म पइसा ला। दाऊ, तैं इही पइसा के कारण मोर इज्जत म हाथ डारे के कोशिश करे दाऊ। ए पइसा हे दाऊ, पइसा। हाथ के मइल, आज मोर कर हे, कल तोर कर, परन दिन अउ कोई तीसर कर। ए ले दाऊ पइसा, अभी पइसा म त चुलू भर पानी में। अरे देखत हस रे चैतू, ए भिखमंगिन के अइठ ला, कहाँ ले ए दू कौड़ी के आगे, एकर औकात ला तो देख। हव दाऊ, हव, मैं सबो ला देखत हंव, सबो ला जानत हंव कि दू कौड़ी के औकात काखर हे तेन ला। तैं तो मोर संगवारी बरोबर रहेस ना, अउ आज तहूँ मोला छोड़ के जात हस। का केहे दाऊ? तोला अपन संगवारी के अभी सुरता आवत हे? ए चैतू के तोला अभी सुरता आवत हे? ओतना दिन ले बहुत घमंड रहिस ना अपन दौलत में। दाऊ, तोर बेटी बेटी हरे, तोर बहू बहू हरे, तोर बेटी बहू तोर घर के इज्जत मान मर्यादा प्रतिष्ठा हरे, अउ दूसर के बेटी बहू, दूसर के बेटी बहू तोर बर सिर्फ अउ सिर्फ वासना के वस्तु हे दाऊ। आज तोर जइसे पापी मन के सेती नान नान 4 साल 5 साल के लइका मन नी बाचे, उखरो मन के बलात्कार कर देथो दाऊ। दाऊ, तोर जइसे मनखे कीरा पड़ के मरथे दाऊ, कीरा पड़ के। अउ तोर मुंह में थूकना घलो पाप होही दाऊ, पाप। ए मैं का करत हंव? इही पइसा के खातिर आज गांव समाज अउ भाई भाई ले दुरिहा गे। तेखर ले नइ चाहिए अइसन पइसा मोला। नइ चाहिए अइसन पइसा मोला। मोला मोर गांव, मोर समाज अउ मोर भाई चाही। मोला माफ कर दे बेटी। गिरधारी भाई, मैं जानत हंव भाई, मोर गलती माफी के लायक नहीं भाई, फिर भी कम से कम तैं तो मोला माफ कर दे, कम से कम तैं तो मोला माफ कर दे गिरधारी भाई, मैं तोर पाँव परत हंव गिरधारी भाई। अरे ओ, तैं ये का करत हस मोर भाई? उठ। अउ वइसे भी ए गलती ला तैं ह नी करे हस। तोला तोर गलती कराइस सिर्फ अउ सिर्फ तोर घमंड अउ तोर अहंकार ह। आज तोला तोर गलती के पश्चाताप होगे ना, वतकेच बहुत बड़ बात हे मोर भाई। ले चल, अब जुर मिल के खेती किसानी करबो, अब ए धरती दाई के सेवा बजाबो मोर भाई। ले चल। छोड़ के कमई सहर डहर झन जा, झन जा, झन जा रे मोर गवई गंगाए। तैं सहर झन जाबे मोर भाई, गाँव ल छोड़ के गा सहर झन जा। झन सहर जाबे मोर भैया,